ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारत निर्वाचन आयोग ह पांच राज्य म अवइया विधानसभा चुनाव ल देखत रणनीति बनाए बर नई दिल्ली म आज पर्यवेक्षक मन के संग बइठका करिन। राज्य सरकार ह किसान मन बर चालू खरीफ विपणन बछर म प्रदेश के आने-आने जिला म नवा धान उपार्जन केंद्र खोले के अनुमति दिन। अउ कांकेर म आज होइस नगरीय निकाय अउ पंचायती राज महासम्मेलन। कांकेर जिला बर 866 करोड़ रुपया के विकास कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन करे गिस। अब समाचार विस्तार ले। भारत निर्वाचन आयोग ह पांच राज्य मन म अवइया विधानसभा चुनाव सुचारू रूप ले कराए बर रणनीति तय करे के संबंध म नई दिल्ली म आज अपन पर्यवेक्षक मन के संग बइठका करिन। मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार अउ चुनाव आयुक्त अनूप चंद्र पांडेय अउ अरुण गोयल ह सामान्य, पुलिस अउ व्यय पर्यवेक्षक मन संग विचार विमर्श करिन। ए पर्यवेक्षक चुनाव के दौरान चुनावी प्रक्रिया के निगरानी बर महत्वपूर्ण भूमिका निभाथें। बता दन कि ए बछर छत्तीसगढ़ समेत राजस्थान, मध्यप्रदेश, तेलंगाना अउ मिजोरम म विधानसभा चुनाव होवइया हे। आकाशवाणी के अंशकालिक संवाददाता मन के जोनल कार्यशाला आज हैदराबाद म आयोजित करे गिस। ए कार्यशाला म छत्तीसगढ़, मध्यप्रदेश अउ तेलंगाना के संवाददाता मन भाग लीन। कार्यशाला के शुभारंभ आकाशवाणी के प्रधान महानिदेशक डॉक्टर वसुधा गुप्ता ह करिन। ओमन किहिन कि अवइया विधानसभा चुनाव के दौरान आकाशवाणी के जम्मो संवाददाता आकाशवाणी के परंपरानुसार संतुलित, निष्पक्ष अउ प्रामाणिक कवरेज करंय। ओमन किहिन कि देश भर म आकाशवाणी ह खबर के विश्वसनीयता बर जाने जाथे। डॉक्टर वसुधा गुप्ता ह किहिन कि आकाशवाणी मूल रूप ले रेडियो माध्यम होए के संगे संग आने-आने सोशल मीडिया के प्लेटफॉर्म म घलो सक्रिय हे। ए मौका म आकाशवाणी के छत्तीसगढ़, आंध्रप्रदेश अउ तेलंगाना के कार्यक्रम प्रमुख, समाचार प्रमुख अउ कार्यक्रम अधिशासी समन्वय घलो मौजूद रिहिन। कांकेर म आज नगरीय निकाय अउ पंचायती राज महासम्मेलन के आयोजन करे गिस। ए मौका म कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कांकेर जिला बर 866 करोड़ रुपया के आने-आने विकास कार्य के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। उहें, ओमन पांच युवक मन ल रोजगार प्रमाण पत्र दिन। एखरे संग पुरखती कागजात अउ ताना-बाना पुस्तिका के विमोचन घलो करिन। कार्यक्रम ल संबोधित करत प्रियंका गांधी ह किहिन कि एक समय म छोटे-छोटे काम बर दिल्ली या रईपुर जाय बर पड़य, लेकिन पंचायती राज लागू होए के बाद लोकतंत्र गांव तक पहुंचे हे। ओमन किहिन कि एखर ले ए फायदा होइस कि गांव के विकास बर गांव के प्रतिनिधि ह निर्णय ले पावत हे। श्री गांधी ह प्रदेश सरकार डहार ले चलाए जावत आने-आने योजना के उल्लेख करत किहिन कि योजना मन के सेती आज पूरा देश म छत्तीसगढ़ के विशेष पहचान बन गे हे। कार्यक्रम ल संबोधित करत मुख्यमंत्री ह राज्य पावर कंपनी म 1 अप्रैल 2004 अउ ओखर बाद नियुक्त लगभग 10,000 कर्मी मन बर नवीन अंशदायी पेंशन योजना के जगह पुराना पेंशन लागू करे के घोषणा करिन। उहें, मुख्यमंत्री ह पुलिस उपनिरीक्षक के पद म पदोन्नति अब 33 प्रतिशत ले बढ़ा के 40 प्रतिशत करे के ऐलान करिन। संघरा मुख्यमंत्री ह कृषि महाविद्यालय पखांजूर के नांव पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय इंदिरा गांधी के नांव ऊपर करे के घोषणा करिन। उहें, ओमन किहिन कि हल्बी, गोंडी, सरगुजिहा, भतरा जइसे स्थानीय बोली म पढ़ाई कराए जाही, जेखर बर ए भाखा मन के शिक्षक के नियुक्ति घलो करे जाही। बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण डहार ले देवगुड़ी अउ मातागुड़ी मन ल संरक्षित अउ संवर्धित करे के दिशा म विशेष पहल करत एमन के जीर्णोद्धार करे के संगे संग ओमन ल संवारे के प्रयास करे जात हे। एखर तहत देवगुड़ी अउ मातागुड़ी मन ल लिपिबद्ध करे जात हे। उहें, 3400 ले जादा देवगुड़ी अउ मातागुड़ी मन ल सामुदायिक वनाधिकार प्रदान करे गे हे। एखर अलावा 6400 ले जादा एकड़ के भूमि देवगुड़ी अउ मातागुड़ी के नांव ले संरक्षित करे गे हे। ए धरोहर के संरक्षण अउ संवर्धन बर स्थानीय जनजातीय समुदाय के सहभागिता सुनिश्चित घलो करे जात हे। उहें, बस्तर विभाग के गोंड, हल्बा, भतरा, धुरवा, मुंडा, मुरिया अउ कोया जइसे प्रमुख आदिवासी समुदाय के लोगन मन के जीवन म प्रचलित सांस्कृतिक रीति-रिवाज, संस्कार, परंपरा अउ मान्यता म आधारित सामाजिक ताना-बाना नाम के पुस्तिका घलो प्रकाशित करे जाथे। एखरे संग बस्तर के वीर सपूत अउ वीरांगना मन के प्रतिमा के स्थापना घलो करे जाथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्य सरकार के जनसंपर्क विभाग ह श्री ललित सुरजन संचार प्रतिनिधि आवास ऋण ब्याज अनुदान योजना बर पत्रकार मन ले आवेदन लेना शुरू कर दे हे। योजना के अंतर्गत 30 लाख रुपया तक के आवास ऋण बर 5 प्रतिशत प्रति माह ब्याज अनुदान 5 साल तक दे जाही। ये योजना 1 अप्रैल 2023 के बाद ले खरीदे गे मकान म लागू होही। योजना के लाभ केवल आवासीय ऋण म दे जाही अउ खरीदे वाला मकान छत्तीसगढ़ राज्य के भीतर होना चाही। राज्य सरकार ह किसान मन के सुविधा ल ध्यान म राखत चालू खरीफ विपणन बछर बर प्रदेश के आने-आने जिला मन म नवा धान उपार्जन केंद्र खोले के अनुमति प्रदान करे हे। ए संबंध म खाद्य विभाग ह आदेश जारी कर दे हे। जारी आदेश के अनुसार राजनांदगांव जिला के देवकट्टा अउ संबलपुर म नवीन धान उपार्जन केंद्र खोले जाही। उहें, सक्ती जिला के नंदौर खुर्द, महासमुंद के बोडराबांधा अउ आमगांव, मुंगेली के औराबांधा, बलरामपुर के डूमनपान म नवा धान उपार्जन केंद्र के स्वीकृति दे गे हे। अइसने कोंडागांव जिला के बड़े ओड़गांव, कुएमारी अउ नवागांव, गरियाबंद जिला के पीपरछेड़ी अउ कांकेर जिला के बन्नापाल अउ बेलगाल म नवा धान उपार्जन केंद्र खोले जाही। एखरे संग मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के मुरारगोटा, बीजापुर जिला के चेरपाल, खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के ठेलकाडीह, दंतेवाड़ा जिला के बड़े गोडरे अउ अरनपुर, रायगढ़ जिला के बटोरा कछार, कटाईपाली सी, सरगुजा जिला के बोदा, मंगारी अउ बेलजोरा म नवा धान उपार्जन केंद्र खोले जाय के अनुमति दे गे हे। पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग डहार ले ग्राम पंचायत सचिव मन ल संशोधित वेतन संरचना अउ दूसर सुविधा मन के स्वीकृति के संबंध म आदेश जारी कर दे गे हे। राज्य शासन कोति ले प्रदेश के ग्राम पंचायत म कार्यरत ग्राम पंचायत सचिव मन के स्वीकृत वेतनमान के संबंध म 15 साल ले कम सेवा अवधि वाले ग्राम पंचायत सचिव मन ल 3500 ले 10,000 रुपया अउ 1100 ग्रेड वेतन के संग 4000 रुपया विशेष भत्ता दे जाही। उहें, 15 साल ले जादा सेवा अवधि वाले ग्राम पंचायत सचिव मन ल 5200 ले 20,200 रुपया अउ 2400 ग्रेड वेतन के संग 3000 रुपया विशेष भत्ता दे जाही। एखरे संग ग्राम पंचायत सचिव मन ल प्रतिवर्ष 25 दिन अर्जित अवकाश अउ 12 दिन आकस्मिक अवकाश के पात्रता रिही। ये आदेश 1 अक्टूबर ले लागू हो गे हे। सुकमा जिला म सुरक्षा बल ह दू ठिन आईईडी बरामद करे हे। मिले जानकारी अनुसार बड़ेसेट्टी अउ चिंतलनार कैंप ले district reserve guard, DRG, Bastar fighters अउ जिला पुलिस बल के जवान सर्चिंग अभियान बर निकले रिहीन। इही दौरान बगड़ेगुड़ा अउ इत्तापारा करा माओवादी मन डहार ले सुरक्षा बल ल नुकसान पहुंचाय के इरादा ले लगाए गे दू ठिन आईईडी बरामद करे गिस, जेला बम निरोधक दस्ता ह मौकाच म नष्ट कर दिस। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत पीएम विश्वकर्मा योजना ऊपर सूक्ष्म, लघु अउ मध्यम उद्यम, एमएसएमई, रायपुर के संयुक्त निदेशक राजीव एस नायर ले ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 7 अक्टूबर के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारत निर्वाचन आयोग ह पांच राज्य म अवइया विधानसभा चुनाव ल देखत रणनीति बनाए बर नई दिल्ली म आज पर्यवेक्षक मन के संग बइठका करिन। राज्य सरकार ह किसान मन बर चालू खरीफ विपणन बछर म प्रदेश के आने-आने जिला म नवा धान उपार्जन केंद्र खोले के अनुमति दिन। अउ कांकेर म आज होइस नगरीय निकाय अउ पंचायती राज महासम्मेलन। कांकेर जिला बर 866 करोड़ रुपया के विकास काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करे गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।